लइका बा हमरा एगो लइका बा का जानी का करता कहाँ रहता ओकरा समझे नहीं और कुछ तो करते नहीं छे एकदम दिमाग खराब करके रखले बा ए विकास रे ए विकास ई सब कहाँ रहता के तो समझे नहीं के एगो आई काठी को साला लगा के रखले बा ई जो कुर्सी हिया धर वाला जगह होते ए विकास बा ए विकास रे उड़ा दे ते साला ऊपर कहां घुमा था मार गोली मार गोली मार अरे बोझा ले वाला टोला के बोलो नहीं होता से जा पबजी खेला तर नहीं हां पबजी खेला तर पबजी अरे ओ बिला दुआर लेके बाहर बोतल लेके दुआर ई सब कौन है ई सब कौन आई पबजी खेला से तो बोतल लेके जगह हम मदन बोतल पबजी देखा हो मैडम अपना तो कहिया खियान बना के तोरा के कोई जान से कहत नहीं कि हम बियाह कर दो करते नहीं हमर दे बियाह कर दे तो कम से कम सुख चैन के खाना तो भर पेट मिली अरे बेवकूफ तो तू पागल बारे हे उम्र में हम बियाह करी तोर बियाह करला पता नहीं हम अपन बियाह करला पता नहीं अरे तू अपन बियाह करबे अब तो ठीक से जमान हो तो तू अपन बियाह करी तो के करबो तू अपन बियाह करला पता ना अरे हम अपन सोचत रहनी लेकिन ना करम छोड़ जा अरे हई बुढ़वा साहब फटिया कोन बाल बियाह करेला हई बेटा जवान हो कोन आ तू बियाह करबो हैं अरे बुढ़वा बियाह हम अपन ना करम अरे तू हरे करम लेकिन बढ़िया से जमान हो जो पहले बर्तन धो जाके खाना बना बा बुझले दिमाग में कुर्सी पठारे बनावल भाई जब हमने हइले नु अच्छा तो हई चढ़िया पसरनी हो जमिया अच्छा तो सोचले कुर्सिया गांदर लोग धो के एकरो सुखला पसा हां ठीक बा कुर्सिया लेकिन कुर्सी तो आई नीचे ना सुखी ऊपर सुखी आई दूधो डंगिया पहन के तू ना होइले अभी बिना डंगिया के बाले का ना डंगिया पहन ले बानी बाबूजी अरे बाप रे हमरा लगे एगो पांच के खाली सोनल धोती पहन के हम ढेर बिनवा वाला धंधा हैं हमरा लगे एगो डंगिया लेके तू दू गो पहन ले जल्दी बर्तन धो अब दुआरो बाहर के बाबा समय बर्बाद हो गल बाबी बहुत काम बा तू हमेरा से ई सब काम ना होय हम जतन पबजी खेले आगे तू पबजी खेलबा पबजी हाथी ता जल्दी बर्तन धो पबजी और हम खेले तू पबजी खेलबो तो पता बे एनिमी का होखेला गोली के न चलेला ई सब हमरा पता तोरा कुछ पता नहीं अरे गोली के होगा चलो ए नमी चला में हम कुछ ना खेलब तो खेलब तू जाके बर्तन धो चल काम कर जा ए बाबूजी साफ है पुरहती में तू अरे तू जब रहे एक शब्द बोलला तो मोबाइल पूछ दे हम याद बा ना मत हां आज हम देखम कि ए नमी के होकेला जो ना अपना मम्मी के दिन भेज दिए बर्तन मुझे ला दाह लागत देख चाचा प्रणाम उठलो बाबू कौन समाचार ठीक भाई कुर्सी ऊपर कहां टंगाल बा अरे धो के पसरले रखल लइका बा उतार दी का ना उठबे ना तो एहंग बहुत सकटर भूया भूया बैठ रहे हां फिर तो हम तो करबे का ना पबजी खेलल जा हां बुढ़ौती में पबजी खेलता रहो अरे पबजी हम जानते तो बुढ़वा बनी तू जानता रे बुढ़वा बनी अब बाकी लोग जाने तो बुढ़वा बा लेकिन पबजी या नहीं पता कि बुढ़वा खेलता कि जवान खेलता अच्छा एकरा खेला के मतलब एकरा रुपया कमाइला के मतलब बा ओहो अच्छा तारे को चाल ठीक नहीं के बुझात का भर रे तोरा आए विकासवा के खेले तुम लोग के सब करे घुमर बा उदी ना फिर बर्तन मजवाओ तारा बताओ बर्तन मारते यानी तोरे निहर बौआओ बाहर निहर कि ना अरे बउआ तनी हम देखला काम धंधा कर ली त काम ना करे त कम से कम घूमे त बिलइका बा हमरा उम्र के थोड़े बाबू अच्छा तो तू चाहता रे कि बर्तनवा हम धोई त का हो जाई हां उठना तो मैडम जानता है अच्छा बात कहत है खड़ा अरे कहत नहीं जाना कल जाना तो लागता नौलेश्वर ठीक कहल लड़का बाकी लड़के नु बाकी हम वो उम्र में पबजी खेलम तो कैसे अच्छा हम ये बर्तन धोतन का हो गया हां अरे बाबू हमर जा तू खेला हम ने मार देगा नहीं बर्तन बाबूजी आज सूरज पूर्व से पश्चिम कैसे उग गए अरे केनहू से वो जाए भाई तुम खेला हम मार देगा जा ला छोरा हम मार दे अरे जो ना तो हटानी तो मार देगा जा तू बैठ खेला
हाथ धो लेगा। अरे हाथ धोला ना हाथ ना लोना हो के तो का बात ना हां का करते रे? बस कुछ ना टाइम पास। पबजी हाँ पबजी हो। तो ट्रेंडिंग में चलता है। हाँ कौन है? हाँ क्या होता? काटी होता पबजी का तो नियम क्या होता। बताओ। हाँ ठीक बात नहीं है। कथी ठीक बात नहीं। तोरा के खिया पिया के जवान के जनू हाँ तू बैठ के पबजी खेलता रे। हाँ। और बुढ़वा बाप से बर्तन मजवाते ठीक बात बा। हाँ तो हम मजा तो नहीं तो भी नुआ के मजे लगल हन हमरा कहलन जे तू पबजी खेल। देख की ठीक बात नहीं है समझ ले नू। हाँ काची ठीक नहीं। तू बर्तन मज समझ ले। हाँ और ना मन बे तो कोनो बातें नहीं खेला। अच्छा हम चलत नहीं। बात तो ठीक है कहता। बाबूजी का बर्तन धोए के उम्र नहीं है, उनका पबजी खेले के उम्र बा। बाबूजी का कहत है जा तू पबजी खेल, हम बर्तन में धो के खाना में सब बना। अरे ना रे रहे दे हम मदद नहीं करी तू जा ना उठा ना अरे का भर तोरा और जा पबजी खेला। लोग शिकायत करते जा। तू शिकायत कर अरे तो जो पबजी खेल बा। ओ बाजी खेल ले तनी दे ना हम अपन लगा ले हम दे ना तनी बोल अरे बाप ना हमारे के माजे देता हमारे के माजे देता अरे को खेला खेला का चाचा का हाल बा? आजे ठीक बा बबू हाँ। कौन कहाँ रहता ना घर कहाँ रही गाँव में पानी काम धंधा कौन बा ठीक चलता। ठीक चलता हाँ आगे तो बैठ ना रुको तने गम छावा ले अब पसेना पसेना हो ठीक बोले ले आओ अब जी लेकिन बड़ा थका चीज वाले लो चाचा। पागले को दिया बैठ बाप बैठ अरे अरे चाचा खता नहीं विकास हो बर्तन मजता हो। चुप ना का सुने पर लगल बा तू। अरे का करबे बबू हाँ अरे कुछ समझे नहीं क्या उनकी का करल जाओ जब वो बर्तन धोता हाँ। तो दोसर कोनो आके कहता अच्छा। कि का हो अपने बर्तन बड़ा बेटा से बर्तन धोआवता आ जब हम धोए जाता तो हमरा बेटवा के आके कहता से का दे ए चाचा बीच के रास्ता बानू हाँ वो मर्द बियाह काहे नहीं खकर दे। अरे का करबे बियाह तो हम करे के चाहते बानी लेकिन कोनो अगुए पसंद अब ना बात मत तू तो बुढ़ौती में सठिया गल बड़ लड़का जवान हो गल बा बालिक हो गल बा ओकर बियाह करे के चाहिए अपने बियाह के चक्कर में लागल रहेला। अरे बात तेरी के उ जवान अभी लइका भर के लइका बोला के बियाह कर दिया लड़का बा मैंने कथी बा अरे पहले हमरे सोचो ना कढ़ा देता तो बेचारा ए के बाबूजी हे बुलौती में सटिए बानू त बेलना से ना हे करछल से पिटे में करछल से आ तू हय तो हय जवान बेटा के तू सोचते नहीं खा अपना बारे में सोचता रह तू। अरे बाप रे बाप बारा जवान बारत जवान नहीं तू खाली बियाह क के देखो एक बेरा ओकर बाद देखियो। अरे ठीक बात सोचा चल तू जो बर्तन दो बर्तन धो देली दो दे के दुआर बाहर कर दो जो जय बाबूजी। अरे बाबू सुन हाँ अरे तो हम नहीं करबे तो करे सोच ना के देखले बात बा एगो अरे देख चलो जाओ दिनवा देख कढ़ाइए दिया ठीक बा। ठीक बा हाँ ऐसा में लड़का जवान हो गया बा। हाँ एकदम जवान हो गए बनिया। हाँ एकदम पारा हो गल बा हाँ। हाँ चलो देखो ले बिहान हो जाता बेटे ठीक बा ठीक बा चाचा हम चलत तनी। चल ठीक बा हाँ, बब्बू चलो जाई ठीक बा। ठीक बा ए बाबूजी अरे बर्तन धो धो पसीना पसीना कर तनके खैनी देता। ओइनी बाप रे मार के खाइले ते मारा बैठल लाग के दस तो के बका हाय बदल ए खैनी आदले ओइ नहीं कोई बात ओइ चुपचाप रहो और निमन आदत थी तो हम बिया के बिहान बात करे जाते लड़की देखे जाता रहो। हाँ टका लकड़ी देखे जाता नहीं तो हमरो के लेके चली हो हम पसंद करे अपन मेहरारू अपन चल तू जा अरे तू जाई बेटा इज्जत खराब हो जाए तू जानता रे इज्जत खराब हो जाई ई डिजिटल इंडिया चलता एमे कुछ हो सकेला। अरे कोनो डिजिटल इंडिया चलो अरे लेकिन हमारा खानदान में ना चलेला तो लड़की वाला के बताइले का जरूरी बा कि हम ये लड़का हई। अरे तो जहिया दूल्हा बन के जाइब तो हिया का तोरा के थाम थाम बुझी जहिया बियाहवा में जाइब तो हिया काठी देखी
देखी लो हमरा के ना छोटी ले मोट जुतिया दिन तोड़ा के तो मरबे कइलो और धोतियो फाड़ के हमरा के मारी लोग बुझल रे खाली हमरे के मारी लो आ तोरा के ना मारी लो कहत नहीं कि तो हमरो के मारी अच्छा जा तू अकेले जाकर रसमलाई रसगुल्ला चापत तू जा अरे हम तो कपबे हवा ससुर के नाटी आज तो हो तो हम दिमाग खराब कर ले अरे बिहान हम सोनुआ के लेके लौट के देखिए ना तो ये तो बोतल धोवा हमनी के तो जिंदगी खत्म हो गई हमार तो होइए गइल बिहान लेके चलल जाई अरे बाप रे